जॾहिं पंहिंजा इहे लिंग ॾेखारणा इहे अथई न त पोइ चङी तरह ॾेखार। मूंखे ख़बर ई न आहे त को मुंहिंजो हीउ वॻो फाटी वियो आहे। मुंहिंजा सभु कपिड़ा फाटी विया आहिनि ऐं हिनखे टाको हणणु विसरी वियो। मां तोखे कुझु चयो? मां तोखे चयो त इहो तुंहिंजे जिस्म ते फाटल हिसो ॾाढो सुठो थो लॻे। इहो को ॿियो ॾिसंदो त आशिक़ थी पवंदो। कहिड़ियूं ॻाल्हियूं पियो करीं? तोखे कुझु सम्झ में अचे थो या न? अड़े तूं नथी सम्झी पर मां त सम्झां थो न। हाणे जेतिरो थी सघई त तूं सम्झी वई। हाणे तूं इहो ई करे सघी थी। तूं पढ़ियल लिखियल बि नाहीं जो नौकिरी करे तूं कमाए सघीं। आई दाज बि पूरो सारो खणी आई हीअं। उन लाइ मुंहिंजो तो ते को हक़ त आहे न। अच्छा, तुंहिंजी मर्ज़ी आहे त मां ॻोठ में पंहिंजो जिस्म खपायां, पंहिंजे जिस्म खे खपाए ऐं पंहिंजी इज़त खे खपाए। किनी गंदी औरत थी तोखे कमाए खारायां? तुंहिंजी अयाशी जे करे कुझु त शर्म कर। मां तुंहिंजो नंग आहियां, मां तुंहिंजी ज़ाल आहियां, मां तुंहिंजी इज़त आहियां। अॼु ताईं तो मूंखे मारियो कुटियो, मां चुप रहियसि। अॼु मुंहिंजी इज़त जी ॻाल्हि आहे, मां चुप न रहंदसि। ॿुधी थो न, मां इहो गंदो कमु कोन कंदसि। हल तोखे नज़र वारे अॾे ते हली खपाए थो अचां त पोइ ॾिस त तुंहिंजी इज़त घणे में लीलाम थी थिए।
साहब मूंखे बचायो, साहब मूंखे बचायो, मूंखे उन ज़ालिम खां बचायो, अल्लाह जे वास्ते मूंखे उन ज़ालिम खां बचायो, अल्लाह जे वास्ते मूंखे उन ज़ालिम खां बचायो। छॾ सलीम साहब पेरनि खे। रोज़ रोज़ तो असांखे परेशान करे छॾियो आहे। बादल औरत, ही त मुंहिंजे घर जो मसालो आहे, वञी घर हल कयो। खुदारा मूंखे उन खां बचायो, अल्लाह जे वास्ते मूंखे उन खां बचायो, मूंखे मारे छॾींदो। बस साहब वो ज़ालिम अची वियो, मूंखे उन खां बचायो। बस तोखे मुंहिंजे था खुदा बचाए नथो सघे। सुकू बस, घणो कुझु थियो। बस तुझे सलादात अॼु मुंहिंजो दिमाग़ सफ़ा ख़राब आहे, ख़राब। छा हिनखे मारे छॾींदे छा? कुझु बि थी सघे थो। सुकू, मां चवां थो इज़त सां हितां हलियो वञ। साहब मूंखे उन ज़ालिम खां बचायो, मूंखे मारे छॾींदो। साहब मूंखे बचायो। अचु मूंसां, मूंखे बचायो, मूंखे न खबर। हिन जे चवण ते तूं घरां निकिती हुई। हाँ मूंखे न खबर। अचु मूंसां।